आज तोरा से सवाल बा किया। आज तोर मुंह फाड़ दे एकदम मार के ना बताइए। ई बता कि तोरा किताब के पहला चैप्टर के नाम बता। पहिला हम्म। फर्स्ट चैप्टर हाँ रे कविता कविता बा ना कहानी कहानी बा ना गाना बुझावल तमरिया तो कच्चा के साले फाड़ दे बुझावल बुझावत शायरी लिखल शायरी लिखल बा किताब में शायरी लिखल बा। लिखल है ना ना तो दूसरा किताब में लिखेला एमे क्या लिखल है? पढ़े लिखे के बात लिखल मारा मुंह फाड़ दे के बार बचाते तो मार दे चल। अच्छा ये बताओ मैं नहीं कि बताऊंगा। मछली जल की रानी है कहानी तो रही बा ओ तो ये बताओ कि मछली जल की रानी का है। मैं नहीं बताऊंगा। मछली हाँ मछली ये तो बोला